भाजपा ह बस्तर म 3 दिवसीय चिंतन शिविर के करिस आयोजन। भाजपा मिशन 2023 के चुनावी रणनीति म करे गइस मंथन। ए बीच चिंतन शिविर के दूसर दिन सांस्कृतिक संध्या म नंद कुमार साय ह मांदर बजाइस, जेमा भाजपा नेता मांदर के थाप अउ पारंपरिक धुन म जम के थिरकिस। कोरिया जिला के भरतपुर जनापुर थाना क्षेत्र के भगवानपुर गांव म एमपीडब्ल्यू के पत्नी ह फांसी लगा के करिस आत्महत्या। आत्महत्या के कारण हे अज्ञात, जांच म जुटिस पुलिस। प्रदेश के पुलिसकर्मी मन बर हे खुशखबरी, राज्य सरकार ह निरीक्षक मन के करिस प्रमोशन। राज्य पुलिस के 63 निरीक्षक बनाए गइस डीएसपी, पदोन्नति आदेश भी करे गइस जारी। पाछू दिन कबीरधाम म राजमाता के भांचा के अंधा कत्ल के गुत्थी सुलझाए म पुलिस ल मिलिस सफलता। एक आरोपी समेत चार नाबालिग मन ल करिस गिरफ्तार। चोरी के नियत ले फार्म हाउस म घुसे रहिन आरोपी। जमीन खरीदी बिक्री मामला म आरोपी इंटक जिला अध्यक्ष विकास सिंह ल पकड़े कोरबा पुलिस एसबीएस कॉलोनी स्थित ओखर घर म दिस दबिश। आरोपी के नइ मिले म पुलिस के टीम लौटिस बैरंग। कोंडागांव म धार्मिक भावना ल ठेस पहुंचाए अउ भगवान ऊपर अभद्र टिप्पणी करे के मामला आइस आघू। गिरोला गांव के बुंदापारा स्थित माध्यमिक विद्यालय म कृष्ण जन्माष्टमी म उपवास रखइया स्कूली लइका मन के पिटाई कर शिक्षक ह कृष्ण भगवान ऊपर करे रहिस अभद्र टिप्पणी। अब डिप्टी कलेक्टर ह शिक्षक चरण मरकाम ल करिस निलंबित। कोरिया पुलिस अधीक्षक संतोष कुमार सिंह ल अमेरिका म स्थित अंतर्राष्ट्रीय पुलिसिंग संस्था आईएसीपी ह आईएसीपी अवार्ड 2021 ले सम्मानित करे के करिस घोषणा। ए पुलिस संगठन म विश्व के 165 देश के पुलिस अधिकारी हे शामिल। बलौदाबाजार म पत्रकार संग मारपीट करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। कृष्ण जन्माष्टमी के दिन मटका फोड़ कार्यक्रम के दौरान पत्रकार संग आरोपी ह करे रहिस मारपीट। भाटापारा थाना पुलिस करिस कार्यवाही। रायगढ़ जेल ले पेशी बर आए कई मामला के आरोपित मिट्ठूमुड़ा जूटमिल थाना क्षेत्र निवासी मार्शल यादव कोर्ट परिसर ले पुलिसकर्मी ल चकमा देके होइस फरार। बंदी के फरार होए के खबर ले पुलिस महकमा म मचिस हड़कंप, आरोपी के तलाश हे जारी। अंबिकापुर म घर के बाहिर खेलत 12 बछर के नोनी ल अगुवा कर करे गइस दुष्कर्म। ए दौरान बाइक सवार दू युवक ओला उठा के जंगल म ले जाके एक युवक ह नोनी ले दुष्कर्म कर गांव म छोड़ के होइस फरार। आरोपी अउ ओकर संगी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। उदयपुर थाना क्षेत्र के हे मामला। प्रदेश म कोरोना संक्रमण कम होत ही अब पूरा तरह ले खुलिस स्कूल। छठवीं, सातवीं, नौवीं अउ 11वीं के कक्षा ऑड इवन फार्मूला म होवत हे संचालित। कक्षा ओही जिला के स्कूल म संचालित करे जाही, जिहां पाछू एक सप्ताह ले कोरोना के संक्रमण दर 1 प्रतिशत ले हे कम। मौसम बदले के वजह ले किसान मन के बाढ़िस परेशानी। धान के फसल म कई बीमारी ह दिहिस नेवता। फसल ल बचाए बर किसान मन तरह-तरह के अपनात हे कीटनाशक दवाई। कोरबा पाली ब्लॉक के किसान राजेश यादव ह बताइस के धूप, छांव, बदली होए के वजह ले धान म आत हे गंभीर बीमारी। भिलाई म धर्मांतरण बर गौमांस खवैया तीन आरोपी मन ल छावनी पुलिस करिस गिरफ्तार। युवती ह अप्राकृतिक यौनाचार के भी लगाए हे आरोप। भिलाई के छावनी थाना क्षेत्र के हे मामला। बता दन, युवती ह थाना म अपन पति, ससुर अउ देवर के खिलाफ कराए रहिस शिकायत दर्ज। बेमेतरा के एक कपड़ा दुकान म काम करइया युवती ल युवक ह बहला फुसला के शादी के झांसा देके करे रहिस दुष्कर्म अउ जान से मारे के देवत रहिस धमकी, जेकर बाद पीड़िता अपन परिजन ल बताइस अउ बेरला थाना म दर्ज कराइस शिकायत। पुलिस ह प्रकरण के छानबीन कर घटना घटित के साक्ष्य पाए जाए म आरोपी ल न्यायालय म करिस पेश, जिहां आरोपी डिगेश्वर ल 2000 के अर्थदंड अउ 10 बछर के कारावास के सुनाए गइस सजा। राजधानी म भिखारी मन के रेस्क्यू के काम हे जारी। पुलिस के मदद से अब तक 53 भिखारी मन ल भेजे जा चुके हे सुधार गृह। भिखारी मन कना ले नशा के सामान, मिर्ची पैकेट, ब्लेड जइसे सामान करे गइस जब्त। महाराष्ट्र, झारखंड, तेलंगाना, ओडिशा समेत कई प्रदेश के भिखारी मन रायपुर म जमाए हे डेरा। तबीयत खराब होए के वजह ले दिल्ली के अस्पताल म भर्ती गृह मंत्री ताम्रध्वज साहू होइस डिस्चार्ज। डिस्चार्ज होके छत्तीसगढ़ सदन म पहुंचे के बाद बुधवार के प्रदेश प्रभारी पीएल पुनिया अउ संसदीय सचिव विकास उपाध्याय करिस मुलाकात। स्वास्थ्य के जानकारी लेत जल्द स्वस्थ होए के करिन कामना। मुख्यमंत्री भूपेश बघेल अमरकंटक प्रवास के दौरान नर्मदा मैया के पूजा अर्चना कर प्रदेशवासी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली बर करिस कामना अउ अमरकंटक के अरंडी घाट म करिस स्नान। बघेल ह कपिलधारा सीताराम चक्रधारी बाबा आश्रम के भ्रमण भी करिस। प्रदेश म स्कूल खुले के आदेश के बाद गरियाबंद के मैनपुर ब्लॉक म देखे बर मिलिस शर्मनाक नजारा। ढोर्रा स्कूल म एक शिक्षक अउ हेडमास्टर दारू के नशा म पहुंचिस स्कूल। लइका मन ला ज्ञान के पाठ पढ़वइया शिक्षक ला खड़े होना हो गे रहिस मुश्किल। प्रदेश म पहली बार गंभीर रूप ले कुपोषित लइका मन के इलाज अउ देखभाल बर एक अभिनव कार्यक्रम के करे गई शुरुआत। राजनांदगांव के मानपुर अउ मोहला ब्लॉक म करे गए कार्यक्रम के शुभारंभ। यूनिसेफ अउ एम्स द्वारा समर्पित एक कार्यक्रम के शुरुआत खाद्य अउ संस्कृति विभाग मंत्री अमरजीत भगत करिस। राजीव गांधी महाविद्यालय बलौदाबाजार सिमगा म पढ़इया लइका मन बर सीट के कमी ल देखत हुए जनता कांग्रेस जोगी छात्र नेता मन एसडीएम धनीराम रात्रे अउ कॉलेज प्रिंसिपल मीना विश्राम ल सौंपिन ज्ञापन। ए दौरान रायपुर संभाग अध्यक्ष जितेंद्र बंजारे, छात्र नेता चंद्रशेखर वर्मा समेत छात्र मन भारी संख्या म रहिन उपस्थित। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।